हे हे सुगर के तो खोहर से आप निकाल हैं देलियै। आप हैं मिथिलेश शर्मा जी की तरफ से फोन पे के द्वारा पुनः 10 रुपए से पुरस्कार आया है। आहो जय हो। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दाने बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हमारे इस जगकर्ता के कमेटी से आग्रह के एक बार कोई पंडाल वाले का कृपा करे। जगकर्ता के कमेटी से आग्रह है। हे या माँ के दूध से बढ़ के मीठा न छै। जय। हे यो, दूध से बढ़ के मीठा न छै। माँ के आंचल से, माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के रजाई न छै। माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छै। राजा नहीं चाहिए, राजा नहीं चाहिए, राजा नहीं चाहिए। रजाई नहीं छैयो, रजाई नहीं छैयो, रजाई नहीं छै। माँ के आंचल से बढ़कर राजा नहीं चाहिए। माँ के आंचल से बढ़कर ए की कहलह? स्वामी। हाँ हरिणिया। लागल छो सुगर के कोई मारे यार तने छै बाद में। हे हो, ने मारियो मालिक, हे हो। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। सुगर के खोल देलहो खोहारी से स्वामी। हे हे, लागे छै केकरो मकई आर त नहीं खेलकै हे। हे बे, मार देलकै हे बे। ए ए हो, ने मारियो मालिक, हे हो। हे बे, हे बे, दुकान के बगल में ए है। कलिया, हे हो, ए गोनर, ए हो, ने मारियो मालिक, हे हो। टिरन। हरिणिया, लागे छै टिरन आ सुगर पकड़ लेलकै। जा स्वामी, सुगर के तू देख। ठीके छै, हम जाइ छियौ। हमारे इस जगकर्ता के कमेटी से आग्रह के हे। पंडाल में आने का कृपा करें। एक बात जान लिह। की? टिरन बाबू सुगर के पकड़लक आ तोरो बांधत। हे हो भाजी, गोर तोर लाग के छोड़ा लेबै। उ नहि मानै छै। चलिए जे देलकै नहारी जी। भगत जी। सुगरी हो चा बैल चललई, सुगरी हो चा बैल चललई, चललई हारिया हो सुगरी के चार चरबाही। चलिए में भेलै हो हारिया, सुगरी हो जा पहले चललई। मयंक बिहारी से आग्रह है, भगत बाबू या मयंक बाबू, दोनों आदमी में जो कोई सुने है बे, एक सुक्ति एक डगरा अपने पंडाल में भेजे के प्रयास करबे। मयंक बाबू, एक डगरा एक कोनिया जल्द से जल्द भेजियो। अपन हो सुगरी चराबे। किया हो ठाकुर बाबा, किया हो धर्मराज बाबा, झूमि गेलियै आपनो देया कनपुरा। आहो एक धापा चललै। हो बिजली बाबू। सुगर हो चा एक धापा धापई हरिया धापन हो तो सारा धापई तेसर धापा सुगारी चरा बचे हो आहो दुनिये जे के मैना हरी जी सुगर के राजा कहु बाबू साहब। सुगर हो राजा कहु झुमलई झूम गेली हो सुगर के राजा नदी करहो। झुमिए में गेलई हरिया सुगरी हो जा रामई झुमल या त झुमी ये गेलई हो सुगरी चरा पहले हो रा किया हो बाबा। झुमी गेलै सुगरी चरा पहले हो रा। झुमी गेलै हो सुगरी हो चरा पहले हो रा। झुमी गेलै हो सुगरी चरा पहले हो रा। श्रोता बंधु मयंक बाबू या कोई आदमी जो छिए ए नजदीक के ते एगो डेगड़ा एगो कोनिया दे न दियो। श्रोता बंधु हे हमारी माँ बहन बाबू भैया सब अब केकरा कहिए ई त छिए बाबा के नाम पर भए रहल छै, कोई प्रश्न त नहीं करबै छै। एमे कोई अपन श्रद्धा से एगो डेगरा एगो कोनिया भेजियो। भगवान हो हे ये बाबू सा देखरा कोनिया बुन दे छे नहीं ते सामी एते सुगर घुरा के घुसेते। श्रोता बंधु भगवान यो ई बात जानती त मुरलीगंज से लायती आजू वही ए बाबा ये आजू ये दीन मा ए बुनिया ये आजू दीन हमें यही या हे ये बा बाबू सा हेलो, सभी से निवेदन है कि आप लोग शांति बना के बैठे। झगड़ा आपस में नहीं का होना चाहिए। सब आदमी शांति बना के बैठे। जो कोई दारू पिए हैं आप जग से बाहर निकल के बैठिए। दारू पीकर जग में नहीं आइए। यो समाज बाबा। हे ये बुनिया सुपाती मोनिहा जगरा। राजू स्वामी कन्या गेलो हे। कतो का वाला छिया? मुरलीगंज वाला स्वामी। कथी फरफर होवे छै, सही करू। स्वामीनाथ जल्दी आबियो यो बबलू। स्वामी लागै छै दारू पी के मकई खेत में तऽ नहि ओघरा रहल स्वामी। की कहला? चाय चाय हो सके मालिक आर के धन ता आए। हे हरनिया, ए हे चाय पीला दुकानदार के मंगा लेलियो ये। स्वामी। हाँ। कै टका गिलास दै छै? ए हे, फ्रीए में पिया देता तोरा है। स्वामी। हाँ हरिनिया। जकरा कोनिया भूल लेलिए स्वामी। अच्छा, हमरा कनिटा चाय पिया देता बनहो ने। हे हे, छौड़ा के नहि देखै छियै भोरे से। छौड़ा के? हाँ। आइए तोरो या तोरा छौड़ो के पता लग जेतो। स्वामी, कहियो चाय नहि पील है? चाय बिना तऽ हमर कल्ला बैठ गेलो। कल्ला बैठ गेला के पल्ला? बाजी, साँझे से कल्ला बैठ गेला, कल्ला। बाप जिंदगी में नहीं पीला जाओ? बाप जिंदगी में पीलहो कि नहीं पीलहो? स्वामी। हाँ हरिनिया। ए, छौड़ा के नहि देखै छियै साँझे से। गवाह राखिया लोग के। एहो, एते बुजुर्ग आदमी सब छै, एहि जलानी के पूछब ते हमे तखन एलियै कतऽ से सुगर हाँकि के, कहै छै हे हे, छौड़ा कतऽ गेलै छौड़ा? सीटी कम करियो। छौड़ा के ठिका हमरे छै। स्वामी, साँझे से नहि देखै छियै छौड़ा के। तऽ छौड़ा के तखन से तू नहि खोजलह, हम एलियै तऽ छौड़ा खोजऽ लागल। एहिमे देखो तऽ छेबो केलऽ। कॉर्डलेस कम करू। कोने छी रे? अरे, हमरा छौड़ो के देख लियो कते तू गए। ई एकोटा छौड़ा ने टेर बतेता, सबटा पुलिस डंटा वाला सब छियै, बुझलह ने? कथी कहला है ने देख के कहते? कहलियै एको गो छौड़ा टेर नहि बतेतै सब। कथी आय? इहो जे छै ने, ई छौड़े आर जकाँ छै कहाँ? हाँ। हे, ई तऽ नहि चाही टोपी। अरे हे हे, जरा रे एते। अरे हे, छौड़ा पकड़ी वाला एते या। तोरे बेटा छियै? हाँ। आय नहि, ओ पलखा पड़ि गेलै। हे उ, हे ओने तऽ नहि छै, हे उ गमछी वाला। कोने? हे वो आगू में। के छी रे हरिया के बेटा करिया रे? स्वामी। हाँ। नहि छै छौड़ा। छौड़ा के खोजते खोजते हे हो, छौड़ा देखलो या? कने गेलै? तू सरिया के ने कह आओ। स्वामी। हाँ हरिनिया। हाथ धो, ठंडा के समय छै, देखो सबके मारे। रे छौड़ा रे! हे हो। रे छौड़ा! ए आके जब सब आदमी शांति बना के रहियो। रे, अखनी हुरदंगे उठा देबो। स्वामी। हाँ। हाथ दह छोरा के अरे बेटा रे रे अच्छा, बेटा हे, हे, रुको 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 की कहलह कते प्रेम से कहै छै ओइ छोरा के कान में पकड़ के दू चाट नहीं देते ए रे बेटा रे बहुत बेटा वाली तोही टा बेटा वाली छ ए गांव में केकरो बेटा छ अरे बेटा रे अरे जल्दी से अइहा हमरो राजा दी का पिंटू जल्दी से अइहा रे बेटा रे अरे बेटा ए रुको हे ई बड़ा बुआ भाग छोरा भाग गेलै ने हमे कहलू हे रे रुक रे हे रे भाग रे भाग रे की कर मार देबे हमे हट मार दे न तो अरे बेटा रे जल्दी से आई है जल्दी से आई है माँ के नजरे टीका रे अरे दुलरवा परल जरूरिया परल जरूरिया अजुए के दिन रे बेटा रे रे छोरा रे रे के छी रे आय ई के न कहै छै के छी रे रे छौरा रे ए रे के छी रे जल्दी से बता नाम ई लागै छै जकरा संगे पुली डंटा खेलै छ वएह बुझ जे हमरा गारि पड़ै छै वएह छौरा कहै छै के छी रे दुम धरकार के बोले ले तेने छै ए हो सुनो ने हमरा की होइ छै जानै छौ की है छौ तोरा रे आप देखलह सुनलहक ने सब करे सुन लह छौ ने भगत भाई हो बाल बच्चा पोता के गप सुन केना बोलै छै के छी रे ए रे मिर्गी यार उठे छौ की रे ओ बाबा ओ बाबा एहन बाल बच्चा मरि जावे आदमी ए रे हम तोर बाल बच्चा छियौ निखत्तर जभी रे अरे तू आवाज के नहीं पहचाने छी के बोले छौ तू बड़का लैट साहब के बाप छी आप सुन भाग हो भाजी केकरो बाल बच्चा एना बोले है तो पिताजी हाँ गोर लागै छियौ गोर लागै देखलहक ने चल हे नया एतय एतय एक नंबर में या हे ने सुन ले आई यो ने के कुछ आए ए हट रे ए ए जला दे ए मुहे में कला ठूस दबा कनिया बुझला कि ने एना गिधा जकाँ टांग फैलबै छै आई हरे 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 मारो हरे आई हरे आई अखनिया हम अखनी हम तोरा चमार खा अरे तू एकरा कन जाके पता क्या फेंके रही तोरा अखनी हम भगत कन सब खेल के सब पता ही फेंक देलकै पिताजी एहो कथी ले बोलल हय आई कथी ले बोले रह आइए तो तोरा हम टका टका खेलना छोड़ा देबो हे हो बेटा के लेकिन कपड़ा बड़ा सुंदर छ तोरा कहाँ छौ एकर सबटा माय के कृपा छियै कहते हमे लेबो बंडी हमे लेबो ई हे ई एते वाला धोती तोही टा एगो बेटा छी दुलार की और के लोग लोग के बाल बच्चा छै छुथारवा नतन हे रे तोरा एक बात ले बोललियो बेटा ई जे कीन के देलको ओहिमे कतऽ से कमेतो तब ने देतौ आ तू जे छिछियाल फिरै छी भरि फरसाही ओकरा डरिया ओकरा दुआरि मैये के पोछ लागल है। जेहने मैं तेहने बेटा। हाँ, तहने बेटा वहने मैं। जेहने बेटा वहने मैं। ए हो, किया बोलेलो यो? कोन काम छो, जल्दी बताबो। तोरा बता न दे छो, एको बेर जे हिलली नहीं आय तो या तो तोरा हम लिया ऊंचा कर एक रंग क्या देब। हे रे नुनू, आ हम दोनों प्राणी जाय छे बेटा सुजागंज बाजार, आ तू दुआर पर आइयो, काम के रखवारी करियो, सुगर के रखवारी करियो। ए हो पिताजी। हाँ। तोरो एगो गप कह दै छियै, सुन ले। सब कर सुने के कर गो कही हे देख लही कही तो। हमे दुआ प्राणी जाय छियै, बेच के चलि एबो। सुनला ना हो? कोने छ भगत बाबू और कोने छ? सुनला कर गो बड़का बाबू? अरे, तू दू परानी छी? अरे, हमरा तो मन है कि हेकरे पर से दिया लागतिए ने। एना घेरा किया लागे चाहे?